भाई सोनू। बोल भाई मोनू। यार वैलेंटाइन डे पर कौची होबो है? नया नया बकला हलाल होबो है यार। अबे सच्चे सच्चे बताओ ने, काहे दिमाग खराब करते रहो यार? अबे सच्चे बोल रही हो, पर तू काहे पूछ रही? अबे तोर भाईबा के भी एगो लड़की मैसेज कर रहलो यार। हैं? अबे की बात कर रही यार? अबे सच्चे बोल रही हो। सच्चे? कसम से। तू साला आजकल के लड़की के भी दिमाग नहीं होबो है, ओकरो साला बकलोले लड़का पसंद आबो है यार। हाँ यार, ये तू हमरा बकलोल बोलनी? अबे तोरा नहीं बोललियो। सब समझो ये तू हमरा से जल रहनी है ना? अबे हम काहे जलबे? नहीं नहीं नहीं, तू जल रहनी है। बकवास बंद कर यार। तू जल रही है। देखी देखी तो पीछे से धुआं निकल रहा है। की बात कर रही? तू जल रही, तू जल रही। अबे चुप। यार अब तो बताओ ने कि वैलेंटाइन डे पर कोची होबो है? अबे कुछ नहीं करना है, नवादा जाके एगो गुलाब ले लिया। प्लास्टिक की? तू साला ओरिजिनल। ओकर बाद कुतवा नियन जाके छोड़ी के आगे सुन जिया, ओकर बाद बोलिया I love you जान। फिर? फिर की अगर वो छोड़ी तोरा प्यार करो तो वो बोलतो I love you to. नहीं तो? नहीं तो गल्ला टमाटरा नियन लाल कर देता यार। अबे तू काहे काने लग रही यार? पिछला वैलेंटाइन डे पर ही है होलो हल यार। तोर भईवा के दिल टूट के टुकड़ा टुकड़ा हो गलो हल। जहिना से आज तक कोनो लड़की के प्रपोज नहीं करलियो यार। वैसे भी नवादा के लड़की इतना जल्दी पटे वाला नहीं हो। पिटा के नहीं साला तोरा से लड़की पटतो मैं अभी देखी जाके तोर भईवा जाके कैसे प्रपोज करो है। एकदम जाके सामने जाके गुलाब लेके बोलबे I love you चौड़ी, चल झाड़ी में। पिटा के नहीं हंस ले बेटा हंस ले, घर बसो है।